बरगढ़ टाउन पुलिस को सफलता 16 लाख टंकार कफ सिरप जबत होइछि। एही घटना रे 3 अभियुक्तों को अटक रखिछि पुलिस। तांको ठारू 8380 बोतल कफ सिरप जबत करा जाइछि, जहार अनुमानिक मूल्य 16 लाख टंका बोली जଣା पड़िछि। गिरफ मुख्य अभियुक्त हेले कटक चारवाटियार सिद्धांत कुमार नायक और कटक टाउन पूर्णचंद्र बेहेरा एवं बरगढ़ गंगाधर नगर लक्ष्मीधर बेहेरा एमाने समस्ते विभिन्न जिला को कफ सिरप जोगाउथिले। पूर्वरु गिरफ होइतिबा अभियुक्त मानकु अधिक जेरा करिबा परे कटक सहरर एक माल गोदाम रे कफ सिरप गच्छित थिबा एवं सेठारु विभिन्न जिला को चोरा चलाण होइतिबा पुलिस जानिबाकु पाइतला। बरगढ़ एसपी को निर्देश रे बरगढ़ पुलिस रे एक टीम कटक जाई से माल गोदाम उपरे चढ़ाऊ करबा सह अभियुक्तों को गिरफ करथिला। तेबे এই कफ सिरप दिल्लीर मार्क्स फार्मास्यूटिकल रु आसुथिबा अभियुक्त कहिथिबा बेले এই कंपनीर अकाउंट को मध्य जबत करी पुलिस पक्षरु अचल करा जायछे। बरगढ़ जिला को निशामुक्त करबा अभियान रे पुलिस गोटे परे गोटे सफलता पाई चलिथिबा बेले पुलिस रो एपरि कार्य को सबुआडे प्रशंसा करा जाउछि। आउ 8380 कोरेक्स बोतल सीज करी और जे मेन दुकान वाला अच्छी ताकू भी अरेस्ट करके आनी आउ ता सहित आउ 2 जना अरेस्ट होइछि जे ये सप्लाई चेन रे इन्वॉल्व थिला। आउ जे हमारे सप्लायर थिला जे कंपनी डिस्ट्रीब्यूटर अच्छी दिल्ली रे कंपनी जे सप्लाई करूछि ये कोरेक्स तार अकाउंट रे पाखा पाखी 32 लाख टंका भी सीज होइछि। आउ भी ये केस रे फर्दर तदन चलीछि। आउ भी जेते लोक इन्वॉल्व अच्छी ये चेन रे ताकू समस्त को धरा जीव। अपना प्रतिक्रिया शुणुले आउ जो मानकर संपृक्ति रही कारोबार से खोजा चली तदंत बर्तमान आहरी चली। अधिक सूचना आम प्रतिनिधि रही बोमकेशकर। बोमकेश जो मानक बर्तमान गिरफ करा बाद आउ जो मानकर संपृक्ति रही से धरा ये कारोबार केते दिन है चली आसूला क्यों क्यों सबू राज्य को माने चालान करते एने स्पष्ट सूचना किसी रही? देखो निश्चित भाव में कहीपर जो नाली जहर कथा बर्तमान बरगढ़ रे चर्चा चली। गत 22 तारिख दिन 2टी मैक्स पिकअप रे प्राय लक्षाधिक टंकार कफ सिरप जबत करा से संपृक्त घटना रे जो रही 58 जन को गिरफ करा जो माने व्यापारी ठार आरंभ करी गाड़ी ड्राइवर ठार आरंभ करी 2टी मैक्स पिकअप को मध्य जबत करा 58 जन को ठारू तदंत कला परे जना पड़िथिला जे प्रकृत कटक रो जो मालगोदाम रही से मालगोदाम रे गच्छित रही किसी कफ सिरप जहाँ को तदंत करी पुलिस कटक जाइथिला एवं कटक रु 3 जन को गिरफ करथिला। 2 जन कटक रु गिरफ करथिला 2 जन को एवं जन को बरगढ़ रु गिरफ कराइथिला। ए संक्रांत रे एक मामला रुजु करा गला। मामला रुजु करी अधिक तदंत जारी करा गला एवं दिल्ली रो जो कंपनी कफ सिरप कटक को चालान करछि बा कटक को पठा जाउछि पठौछि से कंपनी रो गोटे अकाउंट को मध्य सीज करा जाइछि। वर्तमान से अकाउंट को सीज करी से अकाउंट को अचल कर दिया जाइछि। से अकाउंट रे 31 लाख 92,582 टंका थिबार जहां संक्षिप्त जानबा को चाहबो के विभिन्न जिला को तो माने कफ सिरप जोगाउतले किंतु राज्य बाहर को मध्य जाउतले कि एने किछि सूचना रहउछि कि? देखो निश्चित भाव में कहीपर देखो पूर्वर छत्तीसगढ़ अंचल ओडिशा बड़ को आसुला कफ सिरप किंतु एबे कटक रु वर्तमान छत्तीसगढ़ को एवं पड़ोसी राज्य जदि जिला कथा कहबा नुआपड़ा बलांगीर बरगढ़ संबलपुर अंचल को चालान होची बोले कि जहां पुलिस सूचना देछि। खबर ऊपर नजर रखिता परवर्ती समय पुणी आपनका पाखको अपडेट नबा पे हमें आसीबू। धन्यवाद आपनकर समस्त सूचना पे। अधिक सूचना देते।